प्रणाम बा, जय श्री राम। बात कैसन रउआ लोग के दिवाली बीतल बा का? रउआ लोग ये दिवाली में बम फोड़नी है जा बड़का बड़का। अगर बम फोड़नी है जा तो भैया रउआ लोग जाहिल बानी जा, एकदम जाहिल बानी जा। ई एगो अनपढ़ गवार बड़का बिहारी नहीं कहत, ई एगो पढ़ल लिखल बड़ा समाज में रहे वाला, बम्बई में रहे वाला अक्षरा सिंह के माई कहतनी। क्या कर रही हो मम्मा? देखो दिवाली लोग मना रहे हैं, बाहर पटाखे पे पटाखे छोड़े जा रहे हैं, ये बदतमीजों को। हम जाहिल कह देनी हा, माफी तो ना मांगो, ई बदतमीजे कहले बड़ी, लेकिन कहले बाड़ी अभी और आगे बा। तो लोग वीडियो छोड़ के मत जाई, पूरा वीडियो देखी कि एगो कुकुर के लेके सुतल बड़ी। एंकर लड़की पूछतिया, ए मामा का हुआ मामा? और मामा कहतरी तनी मुझे दिखाइए देनी, अभी और तनी मुझे दिखाई हुआ लोग के। तो वीडियो रोरा आगे देखी। ये अंधाधुंध जो पटाखे फोड़ रहे हो, रोड पे सड़क पे जो जानवर घूम रहे हैं उनके बारे में तो सोचो। चले हैं दिवाली मनाने जाहिल सब गंवार। तो देखो नहीं जा रहा लोग कि अक्षरा सिंह के माई नीलम सिंह रही का कहली हा, माने जे पड़ाका छोड़ता उ जाहिल बा, गंवार बा। री महाराज, ई सब ज्ञान खाली दीपावली में मिलेला? दिवाली आवेला तो कबो केहू कहला प्रदूषण फैलता तो पड़ाका ना छोड़े के चाहिए, तो पड़ाका पर बैन लगा देवे के चाहिए। तो तनमुनी कृपा कइले बड़ी हमनी हिंदू पर कि ई ना कहलिए कि पड़ाका पर बैन लगावे के चाहिए। हम एकर मांग करब कि आगे जाके अक्षरा सिंह नेता वाला कपड़ा पहन के घूमत रही अपना माई के बतिया, सही तो नानू करबू। तो चलिए लोग के ये दिखावे के रहे कि कैसे कैसे का लोग ज्ञान पेले लगता। जब हिंदू के पर्व आई त्योहार आई तो ज्ञान सबके एकदम खुल जाला सागर की तरह। तो आप लोग वीडियो पूरा देखने जा, बहुत बहुत धन्यवाद बा। अगर हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं जा गई तो चैनल के साथ जरूर सब्सक्राइब करी जा। यही जा बड़का बिहारी बिरी भोजपुरी के बाद भोजपुरी में होई।